तो भैया आज हमनी अपना रूम पर रही तो देखा तनी से कि अचानक बहुत तेज आंधी उखड़ गल। देख सक तनी पेड़ पौधा कितना तेज में हिलत रख भैया, कैसे कि आंधी इतना स्पीड रख। ओकरा बाद सब लोग अपन अपन सामान सरियावत रख। तो हमहू का कनी फटाफट निकल के रूम में से अपन दरवाजा बंद कनी रूम के। ओकरा बाद से देख सक तनी रंजीत जल्दी जल्दी कपड़ा लेके भागत लन, कैसे कि भैया बारिश में भीग जाइए ओके चलते। ओकरा बाद कुछ देर बाद देखा तनी भैया बहुत तेज बारिश होखे लागल, जाना में हमनी के चप्पल भी दहात रख। देख सकत तनी लोग। तो कमेंट में बताई लोग रउआ और बारिश होताटे कि ना।